नमस्ते दोस्तों, आप सभी के स्वागत बा एस जी किचन भोजपुरी रेसिपी में। फ्रेंड्स, आज हमने के घर पे होममेड राइस फेस वॉश बनावे के सीखल जी। जौन आप लोग मार्केट से महंगा वाला फेस वॉश खरीद के ले आवत हैं, आप लोग घर पे बहुत आसान तरीके से बना सकेनी जा। सबसे पहले एक कटोरी ले ली, कटोरी में 2 चम्मच चावल डालल जी। चावल में हमने के पानी डाल दिया जी। पानी डाल के बढ़िया से का कर जी कि एकरा के अच्छा तरीका से धुल के साफ कर लिहल जी। तो पहले आप लोग चावल के बढ़िया से धुल के साफ कर लेब जा। एकर पानी हमने के फेंक दिहल जी। फिर से दोबारा में पानी डालल जी। रात भर खातिर पानी डाल के छोड़ दिया जी, ताकि जौन चावल बढ़िया से फूल सके। रात भर के बाद हमनी के चावल के जौन पानी बह के निकाल लिहल जी। देख सकें जा फ्रेंड्स, चावल एकदम से बढ़िया से फूल गईल बा। जब तक चावल फूलल बा तब तक हमनी के एलोवेरा एजा कटिंग कर लिहल जा। अगर आप लोग के पास एलोवेरा जेल होखे तो बढ़िया बाटे, आप लोग वैसे भी बना सकेनी जा। अगर ना होखे तो आप लोग फ्रेश एलोवेरा जेल भी ले सकेनी जा। तो सबसे पहले एलोवेरा के कटिंग कर लिहल जी। तो देख सकें जा फ्रेंड्स, चली जाकर जेल निकाल लिहल जा। और अभी तक आप लोग हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए करे, तब प्लीज़ आप लोग एस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमारा अगला वीडियो की नोटिफिकेशन आप लोग के सबसे पहले मिले। तो देख सकें जा फ्रेंड्स, बढ़िया से आप लोग कट लगा के पहले एकर जितना भी गुद्दा बाटे आप लोग निकाल लेब जा। तो सारा हमनी के एलोवेरा के जेल जौन बा निकाल लेवे के बाटे। जौन हरा वाला जौन भाग बा के निकाल के हमनी के फेंक देवे के बाटे। देख सकें जा फ्रेंड्स, सारा हम जेल निकाल के जा रेडी कर लेले बनी। अब का कइल जी कि एगो मिक्सी जार लिहल जी। मिक्सी जार में सारा जेल के हमनी के डाल दिहल जी। अब एके बढ़िया से पीस लिहल जी। मतलब कि 1 से 2 बार चला लेब जा। और जौन हमनी के चावल के पानी मतलब कि भिगो के रखले बानी जा, ओकर हमनी के पानी के काम बाटे। चावल के आप लोग साइड में रख लेब जा। तो एगो कटोरी लिहल जी, कटोरी में एलोवेरा जेल निकाल लिहल। अब एजा चावल हमनी के जौन भिगो के रखले बानी जा, ओकर पानी हमनी के जेल में डाल दिहल जी फ्रेंड्स। अब एजा डालल जी विटामिन ई के कैप्सूल डाल दिहल जी। आप लोग देख सकेनी जा। अगर आप लोग के पास ना होके तो ग्लिसरीन भी डाल सकेनी जा। हल्का सा नारियल के तेल भी आप लोग डाल सकेनी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, हम विटामिन ई के कैप्सूल डाल ले बनी। आप लोग विटामिन सी के कैप्सूल भी में डाल सकेनी जा। अब सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। आप लोग चाहे थे कि मिक्सी जार में एक बार चला भी लेब जा, लेकिन चम्मच से बढ़िया से आप लोग एक मिक्स कर लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से मिक्स कर ले तनी। हमने आधा चम्मच डालल जी एजा हनी डाल दिहल जी। हनी अब मध डाल के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। अब एजा सारा पेस्ट के हमने के बढ़िया से मिला लिहल जी फ्रेंड्स। तो चलिए जा बढ़िया से मिला लिहल जा। ये देखिए फ्रेंड्स, बढ़िया से हम पेस्ट मिला ले बनी। अब एजा हम ले ले बनी सोप बेस। आप लोग देख सके नीचा छोटा साइज के टुकड़ा हम ले ले बनी सोप बेस के। एकरा के बढ़िया से हमने के पिघला लिहल जी। सोप बेस बढ़िया से पिघला ले बनी। तो हम एजा डाल देते नहीं हमें। अब सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जा। आप लोग सोप बेस की जगह पे कोनो भी मतलब कि शैम्पू ले सकेनी जा, बेबी वाला कोनो भी बेबी साबुन भी ले सकेनी जा, शैम्पू भी ले सकेनी जा। अब सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। देख सकेनी जा फ्रेंड्स, कितना बढ़िया झाग गइल बा, आप लोग देख सकेनी जा। अब एजा हमनी के फेस वॉश बन के तैयार हो चुकल बा राइस वाला। अब एके आप लोग स्टोर करके रख सकेनी जा फ्रिज में। और जब भी आप लोग के मुंह धोए खो के बढ़िया से आप लोग फेस वॉश हाथ पे निकाल के बढ़िया से आप लोग धुल ले जाए। देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया झाग आवता। अगर मार्केट से में आप लोग जाए फेस वॉश खरीदे तो आप लोग के 250 से 300 रुपया में मिल जाए। और आप लोग घर पे फ्री में ही आप लोग ई चावल के फेस वॉश बना के रेडी कर सकेनी जा। और साथ में अपना फेस के बहुत सुंदर और ग्लोइंग बना सकेनी जा। देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से हम आप लोग के हाथ धुल के दिखाओ तनी एक ही बार में कितना अच्छा असर आइल बा, आप लोग देख सकेनी जा। तो चलिए जा फ्रेंड्स, हाथ धुल के हम दिखाओ तनी आप लोग की। देखिए कितना खूबसूरत मतलब हमारा हाथ हो गइल बा। आप लोग अपना फेस पे बढ़िया से लगा लेब जा। ओकरा बाद आप लोग ठंडा पानी से धुल लेब जा। एकरा के आप लोग 1 हफ्ता तक स्टोर करके रख सकेनी जा। 1 हफ्ता के बाद आप लोग यूज कर लेब जा। ओसे ज़्यादा आप लोग मत रखब जा। तब तक खातिर बाय बाय फ्रेंड्स, फिर मिले जी काल एगो नए वीडियो के साथ। थैंक यू सो मच हमारा वीडियो देखे खातिर। बाय बाय।